ले। तू आखे लगा ले तू। ए, फालतू बात ना कर। हाँ। मैं न्यू कहूँ, लोग न्यू कहेंगे, देख थारी बहू पाट ठा दिया, या शर्म कर रहा हूँ मैं। तो कसर भी भाई, देख, रात आई गई तू। हाँ, और तू ऐसे ही है। तन्ने ल्या राखी भाई भला घरां की। घणा ना बोलो, एक थप्पड़ का ब्योंत ना ले रहे लोग लुगाई। ओए, ठीक है। मेरे आगे एक दूसरी मेरे बेटा की बेइज्जती करने लगा, भाई किमे शर्म तामने। रीना ए, ए रीना, आ जा ए बारणे, को डाणा हो रहा है, काम पड़े सारे। क्यां तै रीना रीना के रुक्के मारण लाग रही है, हैं? के बात होगी बता? बात का के बारे, तन्ने बेरा है कोनी? कोना बेरा मने, हैं? अर रीना रीना लाग रही तू रुक्के मारने, क्यों पड़ोसियां ने सुणावे है? रेखा के भी रुक्के मार लिए कर के। ए, आज उसके पेट में दर्द हो रहा है, अर तू तड़के अपनी अपनी चाय बना कर ने ऊपर भी की, हम तो चाय की घूंट भी ना बैठे हैं, तेरा सुसरा भी और मैं भी, चाय की घूंट बना दे बस। रही बात रेखा की, रेखा का तो दूसरे दिन पेट में दर्द होवे है, ठीक सै, ये ओड्डे लेकर ले मैं भी पड़ जाऊंगी, मैं भी कह दूं मेरा सर दुखे है, मेरा पेट दुखे है, मेरे पाँव दुखे हैं, मान लेगी तू? हाय, क्यों फंड क्यों करेगी? क्यां तै फंड नहीं कर सकती वा, तीसरे दिन पेट में दर्द होया करे, इसी बीमारी का नाम ले जो बीमारी पावे कोनी। हाँ, क्यों कोनी पावे? ओडा लेके तू कोनी पड़दी, हैं? तो उस जिसे ओडे आंदे कोनी मने। अर रही बात चाह की, ये हाथ दे रखे भगवान ने, रसोई पड़ी, मैं सामान का ताला ला के जा रही हूँ, बना लेंदी चाह तू। हाँ, ये तू बना के प्या देगी तो कितना धर्म घट जाएगा। हाँ, मैं चाह बनाऊंगी बे। क्यां तै, के बिगड़ रहा है तेरा चाह बनाने में, हैं? बात बिगड़न की कोनी, घर में बहू आया पाछे सासू ससुरिया ने तो चाह देने का हक थारा है। हाँ, तो थारा है तो यो प्रवचन थोड़ा उसके कमरे में जाके बहू ने भी दे देना। इतना तो दर्द ना हो रहा होगा पेट में, और जब पेट में दर्द सै तो धणी के गेले जांदी क्यां तै कोना दिखाण ती। एक हफ्ता पहले भी खाट में पड़ी थी वा, पेट में दर्द सै, दवाई का नाम लिया, डॉक्टर का नाम लिया, सुए का नाम लिया, के बोली ना, फाकी ले लूंगी, हो जाएगा मेरा ठीक। हाँ, तू तो शुरू होया पाछे डटदी ए कोई नी। तो क्यों करया करे शुरू मने? क्यां खातर रीना रीना मारे थी रुक्के? ये तो फिर के पड़ोसियां की है तू, अपनी बहू है मेरी, ये जब रुक्के मारूं थी और ऊपर बैठी रहेगी, के न्यू कहूं कोनी तड़के ना जाए, काम पड़े सारे। तो मैं काम करण खातर रह रही हूँ इस घर में, हैं? अच्छा। मेरे धणी ती दे दी चाह बना के ने, नाश्ता पानी दे दिया उस ताई, तम के लगो मेरे? इब काम करण खातर आली और ल्यावां के कोई? लिया कोई आंदी हो, लिया ब्योंत होना चाहिए थारा। ब्योंत की बात कोनी, दो दो बहू घर में हो, थोड़ा बहुत मैं भी टला ली हूँ, इतना जी दुख ना पाओ काम कर। उसकी मेर में इतनी क्यूकर टूटे है तू? ए, यो तेरे मन का बहम है, मन तो सारी एक सार हो ताम दोनों के दोनों। तो तड़के तड़के रेखा रेखा ना पुकारण लगी तू। ए, ठीक है बेबे, मैं तो तन्ने भी कोनी कहंदी, चढ़ जा, जा उल्टी ऊपर चुबारे में, मेरे पर बनेगा तो माफ कर लूंगी। बनेगा क्यां तै कोनी, हाड़ भंगा हो रहा तेरा, देखिए ना अच्छी हट्टी कट्टी पड़ी है, कर लिया कर, जान बूझ के टोके जागी। ए बे, ताम तो कौन सी ऊपर कोनी आण देंदी बातां ने, ना तो वा घाट, ना तू घाट। वो डांगर भूखे खड़े है, तेरा सुसरा चाह भी ना बैठ्या, मैं तो चाह करके उसने दूं हूँ और मैं पीऊँ। हाँ, और डांगरां का भी कराइए, कदे मेरी बाट मरावे। देखो नखरा, हाँ? काम भी कोनी करा, इतने नखरे करा, देखिए, बेशरम है, कहंदे ऊपर चढ़ गई, न्यू कोनी कहा, ले मेरी माँ करूंगी काम है। तामने तो कहे सर गया, मने तो शर्म आवे, ओड़े डांगर ने रिंगा है, और तेरा सुसरा चाह भी ना। 11 बज गए। बता कोड बचांगा बाजार में, इतने जांगा, इतना उनका लंच हो लेगा। 2 बजे तक, 2:30 बजे तक पहले हमें काम करके देना। के बरड़ बरड़ कर रहा है, ला चाह। बरड़ बरड़ के, बन गई तेरी चाह? चाह सै के बीरबल की खिचड़ी सै, बन के कोना देती थारे पे। तो मैं के करूं, वो बहू बनाया करदी चाह। आज वो छोटी का तो पेट में दर्द हो रहा है। असल में उसका तो रोजे होया रहा, कदे सिर में, कदे पेट में, कदे ताप चढ़ गया। हैं? और उस बड्डी ना कहण लागी, पहली चाह करके ना ऊपर चढ़ गई, पी के ऊपर सो गई, अटका रुक्के रख के मारे, मेरे सिर पर चढ़ गई स्याणा है कने। तने न्यू बेरा है टाइम के हो रहा है? 11 बज गए। तम तीन तीन जनानी हो इस घर में, तम तीन तीन बहुआं के होते हुए भी जब टाइम पे चाह का कप माणस के धोरे नहीं आ सकता ना, अर तो थू है इसे घरबासे के ऊपर, थू है थारे तीनों के ऊपर, क्यों ना करके सड़ांती तमें? मेरे पे बने इसा तो कर लियूं स्याणा, इब बहू कोनी करदी तो मेरा पे के जोर दिखावे है? इब तन्ने के बेरा ना करती, इब तू कहण लाग रही है उसके पेट में दर्द था। चलो उसके पेट में दर्द था, वो दूसरी ने नाट दी थी, तो चाह की घूंट बनाने में तेरा किमे घिस नहीं जानता है? तो ली आई बना के, मैं तो इब आगी, डांगर भी नीरूंगी, गोबर भी गेड़ूंगी, उसने तो दे दिया जवाब। भागवान, पर मन्ने तेरे तै जवाब की उम्मीद कोन्या सै। तू कम तै कम मेरे काम कर दिया कर, उन ती मैं कह नहीं सकता, वे अपणे धणियां नै संभाल ल्यो, इतना है भतेरा, पर तेरे ही बात चालै सै, कम तै कम इब तो मेरे पै मत कहवाओ किमे। फर्ज तो उनका भी बणै है, सासू सुसरियां नै बैठ्यां नै चाह देण का, रोटी देण का, उनकी सेवा करण का। और जब जमा न्यू न्यू करां खाट में, जब करेंगी सेवा, हैं? अरे तो फिर उन ती उलाहणा देण तै मैं अच्छा लागूंगा? कोई बात ना, उननै वे जो कर रहे हैं, उननै रह लेण दे। कम तै कम मेरी है ना दो टूक और चाह की दो घूंट, इनका जिम्मा तो तू ए ले ही राख दे। जिम्मेवारी तो ले लूं मैं, पड़ोसी बीर और भी न्यू कह देंगे, दो दो बहुआं के होंदे होए, अर बुड्ढा के गेला गेला फिरे जा, कदे चाह देवै इसनै, कदे रोटी देवै, बहू कोनी देंदी। अरे तो फिर पड़ोसी कह, पड़ोसियां नै कहण दे, ये ब्याही मेरे आ रही है, तू तो मेरी ए गेल्या रहेगी, मेरी ए रुखाळ राखेगी। ये तो न्यू कह्या करै। और कोई बात ना सै, तू माड़ा उनकी गेल्या दांत कम बजाया कर, वे जो कर रहे हैं, रह लेण दे, वो उल्टा बोलणा सीख जाएं, ठाडू बोलेंगी, घर की इज्जत बाहर जागी, मैं न्यू कती नहीं चाहता। मैं तो किमे को स्यामी बोलदी ना, वा कहो थी, मैं सुण के आगी। अर मैं तो इब भैंसां नै गैरा गेड़ू हूँ, फिर गोबर गेड़ू हूँ, फिर धार काढूंगी। इब देख मैं जांगा, 11 का टाइम हो लिया, जांते जांते उड़ै बैंक में 1 बज जाए, लंच पे बैठ जाएंगे, पाछे फिर वे 1.5 घंटे बिना उठ के देना, फिर सांझ नै वो मेरा काम करेंगे, अक वो अपणे और काम निपटावेंगे। आज यो काम मेरा होणा कोन्या, हमनै वा झोटी भी देख के आणी, हाथ में पीला पैसा नहीं मेरे। तू मन्ने क्यां तै सुणावे ये सारी बात है? मैं जा सुणाऊं सूं, मन्ने बाहर रोटी खाणी पड़ेगी, बाहर बेरा कितने मसाले गेरे हैं, पहले ही मेरा पेट खराब रहे है, मैं बीमार पड़ गया हूँ ना, फिर कुछ नहीं है। ये बालक तो तन्ने किमे करके दे ना, एक मैं सूं हाथ में लेण नै, मन्ने हूँ लौटा दियो तम। बाहर रोटी खाण की कोई जरूरत कोनी है, काम बणो ना बणो, रोटियां का टेम उल्टा आ जाइए, ठीक सै? ठीक सै, जा। कहे तो या भी ठीक सै। ये बेचारी के करे, बूढ़े हाड हो रहे हैं। साबत उम्र भी कमाए ही जागी। इन बहुआं नै सोचणी चाहिए कि मैं इन बालकां तै बात करूंगा, मैं वही समझाऊंगी। बुड्ढी का ना दिमाग खराब हो रहा है, बुढ़ापे में सटिया लिया। तन्ने सवेरे सवेरे मुंह लागना जरूरी था के? अरे मैं कड़ै मुंह लागूं थी, मुंह लागण नै वा आई थी, क्यूकर रुक्के मारण लाग रही थी। अरे बेरा है, जाणबूझ के पड़ोसियां नै सुणाण की मारी रुक्के मारै थी वा, ताकि पड़ोसियां नै न्यू सुणा सकै अक रीना तो किसे काम की कोन्या। बहम ना पाले, प्यारी इतनी है तू, तेरा जुबान पर नाम रहो है, मैं नहीं करता, मैं भी तो रीना रीना राखूं हूँ। अरे फिर तेरी अलग बात सै, तेरी माँ तो दूसरे बल राखै है ना, वा तो बैर कसी काढे जा मेरी गेल्या। किमे कोनी बैर काढदी, अर चाह की बात थी, माँ नै भी ले आप तो बणा लेणी चाहिए थी, के बात थी? हाँ तो बस याए बात कह के आई हूँ मैं। अर बेरा है, छोटी की मेर में टूटे जा है, आज फिर बहाना ले पड़ी है, पेट दुखै है, सर दुखै है, उन्नै तो काम की कहवै कोनी, न्यू बेरा पाड़ के खा जाएगी। रीना, रीना दिखे बेरी ना है। उसकी तो सारी मानै, माँ भी। हाँ तो फिर माँ भी मानै और उसका बटेऊ भी मानै है। काम करण खातर नौकरानी रीना दिखै इस घर में बस। वो कुलदीप नै बेरा नी के चूड़ी पहर ली, वो जमाए को धमकावै रेखा नै, कम तै कम समझावै, धमकावै, बड़ा छोटा ही शर्म होया करै। दाब में रह। फट्टे में तो कोनी हालै। दाब में रह अगला, ठीक सै, न्यू बेरा है, टूक नहीं मिलेंगे, जै रेखा के स्यामी बोल गया तो। अरे इसी भी के दाब होती, के काम की इसी दाब है, हैं? लुगाई का थोड़ा किमे हो जाओ, उसका सिर का पाटा है को खुले नै। पाटे की बात छोड़ नै, मन्नै न्यू पाछला हफ्ता हो रहा था ना, उसकै दिक्कत हो रही थी, जब सर का बहाना ले रही थी, जब कहंदा सुणा था, चाल तन्नै डॉक्टर के ले चालूं, पट दे नाटगी, न्यू बोली, गोली दवाई ले लूंगी, फाकी ले लूंगी, हो जाएगा ठीक। देखी सही से तो ओड्डे भरा है। दर्द है कोन था फिर उसकै? हाँ तो सही कोनी, दर्द तो काम का है। कोई बात कोनी, माड़ा मोटा तू संगवा लिया कर, घर में कलह ना रख्या करो, मेरा तो कहण का मकसद यो है। बता, मेरा कमरा ऊपर सै, हैं? मैं नीचे कलह करण थोड़ी जाऊंगी, रुक्के मारण लागै तेरी माँ। इब आप तै न्यू बोली, हाँ बेबे, मैं तो चाह बणा लूंगी, मैं डांगरां का कर आऊंगी। क्यों करै भाई आप तै? रेखा नै क्यों ना कहवै जाके वा? कह लेगी, तू क्यों खामखा की भूंड ले है, तेरा जिसा बणै उसा कर लिया करै। भूंड ना लेती मैं। फिर माथा लाग गया मेरा तो। तड़के सांझ का तन्नै तो एक बात सब राणी कांड मचा दिया, कदे क्या है बाबत हारां तै दूध लिकड़ गया, कदे क्या है खातर गोसे कोन ल्याए। तन्नै बता, एक आधी टाइम, शांति होया करे। एक आधा टाइम साग सब्जी ना बणा रख्या हो तो वा थोड़ी बहुत मलाई मन्नै धर ली हूँ, हैं? तो कलेश तेरी माँ करे, जाणबूझ के राड़ करे है वा। माँ भी पागल सै, बताओ ना, के जरूरत थी कहण की, बोले मलाई तार के खा जा, ऊपर की पड़ी पड़ी है, कह दी ताई का आगे कह ले परसों। मैं तो इसी आई थी, मेरे मुंह लागण दिए, देखा मेरे तो कहण दिए, एक बार मैं बताऊंगी उन्हें, कि ना कह्या करै न्यू। मैं तो चल चल को रही इसी। खांदा पींदा बालक ठीक हो, अब अगर आपकी में खाण का जुगाड़ सै तो खावां सां। मेरी नींद खराब कर दी तन्नै, तू भी गेल्ले पड़ी रह उनकी सुण के नै। मैं भी गेल्ले पड़ गया, आप भी नै। ठीक कहूँ, और पाछे बता दे, इसे बात खातर जगाया था के तन्नै मैं? तू मेरा सुणैगा तो मेरी कौन सुणैगा बता? और किसकै आगे रोऊं मैं? एक तू ही तो दिखै है मन्नै। चला गया एक बार, कि बैठे रहो सब दिन इस कमरे में। अरे खड़ी हो ले रे। के टेम हो रहा है? बेरा है तन्ने? के टेम हो रहा है? आसंग कोनी मेरी तो कती, ऐसा करड़ा पेट में दर्द हो रहा है, बस पूछा मत। कदे सिर में दर्द हो रहा हो, कदे पेट में दर्द है, एक आधे दिन ठाली भी रहोगी। के कहना चाहवे है? अरे कहना क्या चाहूँ, टिप्पन पैक कर दे रे, जाना कोनी ऑफिस में। अरे माँ ने कह दे ना, एक आधी बात उस पे बनवा लिया कर। तने कती न्यू नहीं दिखता अक मेरी हिम्मत सै अक नहीं। अच्छा, तू तो सोवेगी अर माँ टिप्पन पैक करके देवेगी, हैं? अरे ख्याल कर ले मेरा, मैं मर जांगी जब, किस पे करवाओगा? अर माँ मर जाएगी जिब? तन तो सारी हाण माँ ए माँ दिखी जा और उल्टी बात करी जागा। उल्टी बात के इसमें? एक आधी बार के होया करे बहानेबाजी, सारी हाण ना चल्या करे। ओहो, तुम तो खामखा गरम हो गए। मेरी बात सुन, देख साझे का काम है, क्या फायदा है इतना टूटण का? कर लेगी वा मोटली। अरे वो मेरी सासू की, उसने तू 100 बार सह, पर माने नहीं। अरे मन्ने के कहा है? देख, एक तू है तो है इस घर में जिसने मेरी मेर लेनी चाहिए। अब तू ए न्यू इस ढाल की बात करेगा तो क्यूकर काम चलेगा? हाँ, मैं तो तेरे गोली मारूंगा ना। मेर किस तरह ली जा और तू बता दे। थोड़ी थोड़ी चाय बना ले। अच्छा, चाय मैं लेके आऊं के? मोटली थोड़ी उरे, तू बहाने मारेगी। बना ले, तेरा खसम बैठा उरे। फिर तेरे हाथ की चाय मन्ने अच्छी लाग्या करे। तू तो वाए हद करेगी लुगाई। इसमें हद की कौन सी बात होगी? इसका मतलब तो मेरे ते प्यार ए ना करते। अच्छा, फिर थोड़ी देर में दोपहर सी नू और कह दिए, रोटी भी तू ही बना ला। ना, रोटी नहीं, आज तो कुछ बाहर का खाण का जी करे। संडे ने चाल पड़ांगे। संडे ने चलेगा। चल ठीक है, तो आते हाण ले आइए, बैग में लको ले आइए, ऑफिस ते आओ जब, मैं किसे ती ना दिखाऊं, एकली बैठी कमरे में खा लूं। मैं तो रोज क्यूं ना दिखा दिखा के लाऊं, परसों जलेबी लाया जिब भी दिखाई होंगी, है ना? ना दिखाई ना, तो तू शाना है। बस तो फिर। चल ये बता, ये देख मैं उठ के चाय बनाऊंगी ना, फिर मन्ने और काम भी करना पड़ेगा, खामखा किम्मे कोन करना पड़े, ये कुआड़ बंद करके और चाय बना ले बोल वाली। चल ठीक सै, तो बनाओ। बना ले, बाट ना दिखाई वे, अक मैं बनाई पाऊंगा तने। ले आऊं सूं जब, अपनी अपनी बनाऊंगी मैं, और किसी की नहीं बनाऊंगी। मेरी तो बनाओगी। आपकी और मेरी बनाऊंगी, ठीक है? हाँ, जा। बाबू बताओगा किमे, क्या खातर बुलाए सा? भाई, इस घर कानी कद देखोगे फिर तम? क्या खातर ब्याहे थे? ये थारी बन्नो क्या खातर ल्याया था इस घर में मैं? म्हारे सिरा में लठ मारो तम, ज्यां ते ल्याया था के? इब हम मार द्यां उनके, फिर हो जाएगी सीळ के? अरे भाई, बीरबानियां का मारया नहीं करते हैं, समझाया करें सैं। तम बैठ के उन्हें समझा भी सको हो। इसा के भाई थारा वो कर्म क्षेत्र, कुरुक्षेत्र, थारे ऑफिस दफ्तर, थारी खातर राम हो गए के भगवान हो गए बे? तन्ने के लागे है? हैं? हम समझांदे कोनी। मेरे तो मन में यो ही वहम सै। बाबू, तन्ने ही बेरा है, उस छोटलती की तो आसंग ए कोन रहो। अर मैं तड़के लिकड़ जाऊं ऑफिस में, सांझ ने आके बड़ूं। भाई। टेम ए ना लागे मेरा भाई भी। फिर छोड़ दे नौकरी ने, उसके पंजे, उसकी पिंडी दाब दिया कर भाई, सिर बोच दिया कर। दाबे है, तब जा क्यों नहीं वारी सवेरी को बताऊं दाबे है। अच्छा, तू इसकी बता दे, रिव्यू के के करया करे भाई। मेरी बात मैं तो किसे किम्मे ना बताऊं बाबू। भाई, एक पर्सनल नर्स छोड़ दे उसका धोरै, ठीक है? पेट का दर्द ठीक होवे तो उसका सर में दर्द बढ़ जा सै, सर में तै लिकड़े उसका गोड्या में बढ़ जा सै, हैं? किसे दिन ठीक ठाक रहे सै घर में। तो भाई ना भी आसंग रहो आदमी की एक में सर। भाई लड़ो मत ना, डट जा। ठीक सै भाई, इसकी तो कोई बात ना, बहाने मारे सै, बीमार सै, हाँ सै ना सै, पर तेरी तो ठीक सै, तेरी कुण सा करके सड़ा दे सै? वा भी ये लांबे लांबे जवाब पकड़ा दे भाई तेरी माँ ने। कद पकड़ाओ बाबू, काम करे सै सारी हाण, बता। कुछ काम ना करती घर में। तले तै ऊपर, ऊपर चुबारा में जांदे जांदे बेचारी हार जा, भार्या शरीर बता। हैं? कई चक्कर काटेगी, सोचिए एक बारी। तो भार्या तड़के सांझ ना यो ही काम सै के बाबू। तो फिर भार्या शरीर सै तो इस बात ने तू बता मन्ने, काम करेगी तो शरीर ठीक रहेगा? या इतनी मोटी आई थोड़ी थी, या तो आड़े खा खा कर बैठ कर जम जम के जब हुई है। असली बीमारी तो या सै, थारा तो सारा कुणबा यो है बहम सै, थारा घर न खाएगी, अपने कोले संभाल लिया करो बाबू, कदे छात पड़ जा। भाई, मैं कुछ कोन्या कहंदा किसे ने। अर बालक सो तम म्हारे, गावड़ी ने अपने सींग भार्या कोन्या लाग्या करते। अर तम तो भाई लद्दो बद्दो। अरे म्हारा तो दिल खुश हो, काम करके तो सड़ाओ किमे। अरे हमने न्यू तो दिखाओ, अक म्हारे बालक सैं, म्हारी खातर किमे करे सैं। कौन सा काम कोनी करते बाबू, हैं? मुंह में तो बोल कोन लिकड़ता, जिब तक पाछे सारे काम होए पावे हैं, जरूरत कोनी पड़ती एक बार भी कहने की। बाबू, यो कोनी कहण दे अपनी लुगाई ने किम्मे भी। अर जै इसका बस चाले ना, तो यो फुल्लां आले बेड पे सुआ ही रखे उसने। और थारा बस चाले, थाम मेरे हाथे मरवा दो उसने, तो थारी सारी सुन ल्यूं तो मैं। भाई, कोई किसे ने कोनी मरवाता। भाई, तम दो भाई सो, कोई गलेट कोनी लाग रही। एक दूसरे ने देख के माथे में त्योड़ी मत गेरया करो, एक दूसरे ते इतने ज्यादा जळया मत करो तम। अब भाई ये बहुआं ने कहो, ये आपस में सुथरी तरियां रहे, तम सुथरी तरियां रहो। गिणे चुणे छह माणस सां इस घर में, कोई मेला लाग रहा है मेरे यार। बाबू, मैं तो फालतू चोचले आऊं कोनी, मैं तो अपना काम ते काम राखूं। ठीक, फालतू मन ना आगर। याही बात सोचे है तो इतनी रामायण बढ़ाए ना कोनी बाबू। तू तो सारी सोचे सै। ना। ठीक है, तेरे ती काल कही सिलेंडर भरवा लेंगे, ले तू। भाई, मैं ले आया, मन्ने कर दिया यो काम भाई, तम ना करोगे। एक मिनट में बहाने मार दे सै बाबू, बता कौन सा दुख है यो? एक बार सिलेंडर भर लाया, वाए गा दिया आज। अरे हर महीने मैं भरवा के लाऊं, महीना आला दिन रीत जायो। भाई डट जाओ रे, तम भगवान के लिए भाई ये दो जोड़े हाथ भाई, तम आपस में लाल माथे मत करो। अरे मैं तमने समझावण बैठा था, तम तो कहाणी ने बिगाड़ के उठोगे। या थारी माँ सै भाई, इसके कान्या देख लिया करो, या बीमार पड़ी रह सै, किसे दिन मेरे हाथ धूजेंगे, इस तरह जानती रहेगी। और भाई अगले महीने मैं जानता रहूंगा, मैं इसके बिना कुछ नहीं हूँ। तम मान जाओ भाई, घर ने बचा लो, जा थारी चालत है। माँ कौन सी घाट सै, हैं? थोड़ी सी बात हो जाओ किमे घर में, उड़ै फोन करे मेरा मार बंद हो रहा है। भाई, वो रोंती किसने कहेगी? चार बोटे मैं पूछूंगा, तेरी माँ ठीक सै भाई, रोटी पाणी खा ली, हैं? अर बीमारी तो ना है? इसा पूछणी आ, इसी चिंता है, मेरी माँ तो चक्कर भी मार ले, फोन भी कर ले, माड़ा मोटा संभाल ले, जुल्म हो जा। अपनी माँ कान्या तू एक बार भी नहीं बोल्या है इतनी। और तम दोनों ने अपनी बीरबानियां की कितनी मेर आवण लाग रही सै। आ भाई, या के कुछ कोन्या रे, थारा ब्याह ना होया था ना, जब या संभाला करती है, थारे लत्ते धो धो के दिया करती, प्रेस करके दिया करती, टाइम पर टूक टिप्पण के ना दिया। बाबू, इन दोनों धणी बेरा ना आज के दिन थम दुश्मन दिखाई दो। अरे खराब है, तेरे जितना माड़ा कोन्या, लुगाई का गुलाम है, पिंडी बोच ले जाके उसकी, जा। ओ भाई, बड्डा ना ज्यां तै इज्जत करूं हूँ, और इसका मतलब यो कोनी कि तू भूखी में बोल देगा। के गलत बोल्या हूँ? साची बात कह दी, आंख में आंगली मार दी। डट जाओ भाई। और मेरा सिर फोड़ेगा तू? अरे डट जा भाई, देख, दे वो दो लाठी धरी, एक ने तो तू ठा ले, एक ने भाई ठा ले तू, और तू इसके मार, और यो मारे तेरे। बाबू, तेरे ते सौ बार समझा रखी है, यो जिब तेरे धोरै बैठा हो ना, मन्ने बुलाण की कोई जरूरत ना हो। क्या खातर भाई, इसमें बास आवे है? देख, के चौड़ी का करके चाले सै माल। ओ हो हो, यो भी उठ के चल पड़े रे। मैं मखा एक जा लिया, दूसरा तो बतला लेगा। दोनों भाई, असल में सांप का सांप लड़ रहा है, कोई सा घाट नहीं, दोनों के दोनों तेरह ताली सै। आए, मैंने परांठे बना के धरे थे रसोई में। फिर धरे थे तो खा लिए। खा लिए? क्यां तै बेबे, हाथ कोन्या तेरे? हाथ थे ज्यां तै खा लिए, हाथां गेले तोड़ के खाए हैं। तो मन्ने बना रखे थे वे मेरे तई। तो क्या हो गया, और बना ले। और बना ले, तू ना बना सके थी? कोना बना सकूं थी, और धरी चीज तो खाइए जागी। कदे ना खावे। मैं रसोई में गई, मन्ने भूख लाग रही थी, मन्ने परांठे दिखे, मन्ने खा लिए। शर्म कर ले थोड़ी बहुत, बड्डी सै। हाँ, तो शर्म तू कर, बड्डी ने कोई चीज खा ली तो छोटे आगे नू ना टोक्या करे, जो कर तू टोकण लाग रही। तू काम तो कोनी करदी इतना, जितना तू खा ले है। क्या इतना करती? क्या कर दिया? तू ना आई थी इस घर में, जिसके तू ब्याही आ रही है, वो किसके हाथां के फुलके खाया करता? ओ हो हो, रहण दे, तन्ने पाल पोस के ओड़ जोड़ कर दिया वो। तन्ने कर दिया फिर? मन्ने क्यों कर दिया? और मैं क्यों कर दूं? मैं क्यों कर दूं? फिर क्यों घणी टाटा करण लाग रही है? आज तो मेरा खा लिया। आगे तो ध्यान रख लिए इस चीज का। जब मन्ने धरे पाऊंगी ना तो खाऊंगी। कदे ना खावे तू। क्यों? क्यां तै ना खावे? कट्ठे रहो है ना, सीर में कोई चीज बनेगी तो खाई भी जागी। कोई बात कोन्या, जै या बात सै ना, तो ये सीरा खत्म करूंगी पहले। फिर हो जाए न्यारी, न्यारी होण की कमती होगी। भूंडी शक्ल की तेरी गेले रह के भी कौन राजी सै। ओ हो हो, मैं तो भूंडी शक्ल की, तू हेमा मालिनी। हाँ सूं है, मेरे लोग नहीं तो लागू है हूँ। रहण दे, भूंडी शक्ल का ठा ढिल सा वो है तो कोना किसे क्रम का। ठीक है, मैं कह ले, खसम धक्का मत ना मारे। मर रे, हाँ, मारेगी। और है ना, तू है रहेगी। हाँ, मैं रहूंगी। अत्ता सी सुसरी रांड है। देखे ना। है, क्यों गंद का मुंह लागे सै इसका? तू रे नोले, ऐसे ऐसे इल्जाम ला देगी, बेरा लगेगा तो ना, बेहूदी है गिरे होड़ खानदान की। एक ये है अच्छे खानदान की, अपनी रांडी बस की कोनी तो उतरे। है, चुप कर दे, खप्पर भरनी है। अच्छा, मैं खप्पर भरनी है? नहीं, शर्म कोनी लग रही? के स्यामी बोलूं सूं मैं? दोनों जने। अरे रानिया काबू की कोनी के? क्या हो गया? भाजेगी तने छोड़ के ना। तू भाजेगी, मैं कोना भाजूं। अच्छा। तू कोना काबू की। और तू समझा ले, नहीं सरा बोलण लाग रही है। बुरा बुआरी भीतर ले जा, नहीं मैं मार करूंगा इसका, देख ले। शर्म कर ले, तेरे बालकां बरोबर है। शर्म थारा सा के दोनों लोग लुगाइयां का है। शर्म में मूतण लाग रही है। घणा फालतू बोलण की जरूरत ना सै, ना पाड़ के डाढी हाथ में दे दूंगी। तू मान हाथ कर दे मेरी सास तू गिरा। इन्हें मान लो, हाथ उठा ले, इन्हें का तो ठा ले। लावेगी हाथ या। अरे क्यों रे हरी से? माँ, ये नू चाहवैं थे अक हम इनके स्यामी बोलां, और वो ही काम ये करवाण लाग रहा। अरे लोग तमाशे देखे हैं, इतने ऊंचे ऊंचे सुनो तामें बोलदे, ये तो है बेहूदी। अरे बेटा, ताम भी लड़न लग गया। इसका रांड काबू की कोना रह रही। हाँ, तू सा खाता की सूरी सी हो रही। देख ले ना। तेरी, देख ले, ना फालतू बोले तो देख ले। और नहीं सुन रहा है। गरेवड़ा कमीन गलीज आदमी। माँ, मैं कोनी शर्मांदा, के कहूँ हूँ। इसने 1 घंटा हो लिया सिर पर चढ़े ने, मैं इब ती कोनी बोल रहा। अरे बात पूछी, पूछी क्या बात हुई है? ये बात अरे दो परांठे बना के धरे थे ना, वे खा लिए, सर पर चढ़ रही है यार। क्या? हैं? रीत भी ना पूछणा आया करता तने। गोबर खा ले, गोबर है। हाँ, ठीक है। ठीक है। हाँ, देखिए ना, तू धो के जाया करती हो रे, तू घणी फालतू बोलने की जरूरत ना सै। डरना, डरना यो है, मैं इसका गेल रहना ए कोनी चाहती, मैं होऊंगी न्यारी। हो जा भाई, तेरी गेल कौन रहना चाहे है? देखिए ना। जब देख लूंगी तने कौन बना बना के परांठे देगा। माँ। म्हारे कट कोनी रे, मैं कोनी नहीं थारा मत है। रहण दो, रहण दो, क्या बोलण लाग रहा? कोनी खुशबू आंदी थारा गले लाग गया। गिरी उड़ गया। ठीक है। चल, चल, चल। मैं इनको समझा दिया, म्हारी ना ले जा तू। इन्हें ले जाना मतलब है। ठीक है। आजा, पड़न दे। कित चल है? तू किमे करण जोगा कोनी है, इन्हें सुना नहीं सकता तू। सुना रखी है, ये तो बेहूदे हैं, इनका गेले बेहूदे। और तो घणे बेहूदे तम। रहण दे, गिरी होड़ी। तू गिरी होड़ी, तेरा खानदान गिरा होड़ा, तेरा लोग गिरा होड़ा, जिसके कब्बू की भी कोनी तू। रह गया, थोड़ा समझा ले। तू अक्कल लगा ले तू। ए, फालतू बात है। क्या बात है? ये मैं न्यू लोग न्यू कहेंगे, जेठ थारी बहू पै हाथ ठा दिया, ये शर्म कर रहा हूँ मैं। तो कसर भी आई गई, रात आई गई तू। हाँ, फालतू रेवड़ी। तू ऐसे है। तन्ने ल्या रखी भाई भला घरां की। घणा ना बोला, एक थप्पड़ का ब्योंत ना ले रहे लोग लुगाई। ओए, मेरे आगे एक दूसरी मेरे बेटा की बेइज्जती करने लग गया, भाई किमे शर्म तमने। तू फिर समझांदी कोनी माँ, तू इन्हें कहंदी कोनी। ओ, जो चुप है। माँ, किसा किसा उलाहणा देण लाग रही, तन्ने बेरा रीत ना पूछणा आया कर। अरे म्हारे माँ बाप मर रहे थे के जो तन्ने करया सब किमे? रहण दो, मन्ने करया सै। फिर करया है तो के स्यान था तेरा देवर था, इब के गिणा? अबे पता नहीं इस बेहूदी ने गिरी ओड़ ना, या न्यू कह करे ही है। मैं बेहूदी गिरी ओड़ी हूँ ना, तू घणी बढ़िया है ना, तू अपनी न्यारी रह। मैं इनके गेल रहूं कोनी, मैं भी कोनी। तेरे गेल, थारे गेल कौन रह सै, हम चाल लो, चाल ना, अपना भुंडी शकल का गंदा आदमी। देख ले शकल है। ये मत आऊंगे हमने गंदे, हाँ। हैं? वो तो छोटा है और वो बेहूदी है। ना इनका ब्याह ख्याए पाछे कोई छोटा बड़ा ना होंदा, बराबर के हो जाए, हाँ, ठीक सै। तो बराबर के सिर फोड़ोगे के? एक ने तो चुप होना पड़ेगा। चुप हो। हाय माँ, कितनी कलीमी कर आदमी, हैं? न्यारे होंगे। कै दिन हो गए, पर कोई बात ना, हाथ पांव जोड़ दे, कोई बात ना, आराम तै समझा दे, समझा दे, हैं? सर में खड़ा कर दिया, बता के कौन सा मतलब सही हो? अरे भाई। जब दो परांठे खा लिए, हैं? के जुल्म कर दिया था? अरे न्यारे हो, दुनिया बदली न्यारा होना तो चुपका कोनी। लोगां तमाशे दिखा के न्यारे तू न्यू तो देख ले, खाण पीण बाबत खातर म्हारे घर में कहिए क्यों, इसती तो खावेगी, बड्डी सै इस घर की, और इससे खातर कमाऊं, खूब खाओगी, छक छक के खाओगी। अरे खुआ ले फिर, मैं कद नाटूं, मैं के कहूं भूखी राख ले, फिर क्यों कड़ियां में के लिकड़न लाग रहा है? म्हारे ऊपर चौधरी बनेंगे तो न्यूए लिकड़ांगे। चल। बड़ा साड़ा एंडी। बता, इसका बाबू तै बात करूंगी, इनने तो जमा ए युद्ध मचा दिया। भाई, जो तुम चाहो थे मन्ने न्यू कर दिया, यो घर बांट दिया आधा। भाई, परले में यो रह लेगा, उरले में तू रह लिए। भाई, थारे खेत बांट दिए। इब न्यू और बता दो तुम, म्हारा के राह सै, हमने किसका न रहना सै? बताना के लाग रहा बाबू, थामे कहो हो, यो छोटा सै, इने समझ कम है, इसे कानी रहो, समझदारी दे दियो थोड़ी बहुत इसने। ओ भाई, हम भतेरे समझदार हाँ, किसे की समझदारी लेण की किम्मे जरूरत ना है। अर तू बड्डा है, तू ए राख माँ बाप ने। हाँ, हाँ, कहण लाग रहा थारे, हम बड्डे हाँ, जिम्मेवार सां, तो संभाल जिम्मेवारियां ने, क्यां दी बात है? देख ले, लपना की भी लप लप डटती हो तो। भाई डट जाओ रे। डटने वाली बात इसी है बाबू, तुम छोटे वाले कानी रहोगे। क्यां ती रहेंगे? क्यां ती बेबे? क्यां ती के थी? हम ना रखां किसे ने, ठीक सै, म्हारा म्हारा खर्चा चालेगा म्हारे पै। सारा ये छोटा कानी रहा करे। या मेर तो तेरी लेवे है, मेरे कानी के करेगी यार, है क्या? सारी तेरी मेर लेण लाग रही है, मेरी मेर की इतनी कोई बात नहीं कही है। ये सुत्ती कोन ठांदी तने अंदर तै डर की मारी। हाँ, ना ठांदी, उठती है मेरे कमरा के कुआड़ बजा दे। मेरी बात सुन बाबू, बड्डा काम होया करे हमेशा छोटे खातर त्याग करना। और जब इस घर में एक एक चीजें बट गई, तो इब राख लो माँ बाप। ओ, ओ कमीण गरेवड़ा, लक्षण कोन तेरे त्याग करण आले, नहीं तेरा कालजा काढ के देण का तैयार था मैं, लेकिन तू इस रांड का गुलाम होया ना जी पाछे, मेरा मन तो उतर गया तू। कड़ा काढ दूं इसने। ठीक है। हो गया अभी। ना शर्म तो कोनी आंदी कि ताऊ बात कर देनी, तेरे तो बालकां जिसी तू मेरे सामी फालतू ना बोले, बता दी तेरी। हाँ, यो हाथी में बचा ले। ठीक है। ना बोल दिए, काची नहीं खा जाएंगी। और बता दूं तने। अरे डट जाओ। तो हाथी रोंद भी दिया करे। अरे रोटियां खाओ। तो ये बात ओ भाई, बैठे, चुप। क्यों बोलने लाग रहे हो इतने? हैं, तुमने कतिए शर्म खो बगाई, तुमने कतिए तार बगाई। हाय बहू, कोई नहीं बोल रहा है, तेरे सासू ससुरे तेरे सामने बैठे हैं, तू है। बाबू तू, इन्हें क्यों नहीं कहंदा? इसने भी कहने लग रहा हूँ, तेरा नंबर चालने दे, जब तो इसका नंबर आवेगा। तो पहले इसको लावा रे नंबर तू। फिर या न्यू कहे, पहले तेरा लाऊं है। नू ज्ञान कर, इसके घेट्टे में गूठा दुआ दे। डट जा भाई, डट जा। थारे लक्षण ऐसे सै, कोई दिन आपे फांसी खा जाओगे। ओ भाई, डट जाओ रे, डट जाओ, हाथ जोड़ूं थारे आगे। जो किमे था मेरे धोरे, मन्ने सब किमे तो बांट चूट दिया, इब और के चाहो तम? अरे भाई, तम कोन्या मरो, तम इस माणस की गिणती कम करोगे इस घर में, तो तम मन्ने मारोगे अर के बुढ़िया ने। क्यां नै थूक बुलावै बाबू, क्यों झा झा करे सै? इस बात का मेरे धोरै समाधान सै। अरे भाई, के होणा जाणा सै? अरे जब मैं ठीक था, बंधी बुहारी फेर भी बढ़िया रहा करे। तिणके ही तेरी सारा घर मेरा न्यू न्यारा न्यारा बिखर गया। के समाधान होता है इसका? समाधान यो सै, एक महीना इसके कानी रह लो अर एक महीना मेरे कानी रह लो। वाह भाई। कोई दिक्कत ना। बहुत बढ़िया। देख लिया बाबू, ये थे संस्कार बड्डे के। हाँ भाई। मेरे संस्कार बढ़िया लागते तो तू राख ले। तू परमानेंट राख ले। ना, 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 ठीक सै न्यू ए। हम तो एक महीना राख लेंगे, एक महीना तम राख लियो फिर। आए बेटी, किसी बात करण लाग रही है? हम कोई मोटरसाइकिल सां, एक महीना तम चला ल्योगे अर एक महीना ये? माँ बाप सां थारे, अर जिंदा हाथी लाख का होया रे, मरया सवा लाख का होया रे। मरया मरया भी थारे ती किमे न किमे दे के जांगा। देख्या, दाब रह्या सै बाबू भी किमे न किमे, इन्हें तो देण की कस है। तो पहला महीना आपां ही राख लेंगे इतना। हम राख लें बाबू, कोई बात कोनी। सारे महीने राख ले, हमने जरूरत ना, दाब रह्या ना, तम कढ़वा लियो। हाँ, कढ़वा लेंगे, जा। हाँ, चल। बाबू, इनका बस चले ना, तो थारे मरे मरे हाड्डां के भी रुपये बेच के खा जावेंगे इसे आदमी ही। माँ बाप के कुण हाड बेच्या करे? फर्ज सै इनका, किमे दाब रह्या तो एकला थोड़ी लेण दूंगा। अरे तो फिर म्हारा फर्ज सै तो थारा किमे भी फर्ज कोना, कुछ ना दाब रह्या, देख ले ले। बता, दाब रह्या है, दाब रह्या है, सब किमे जो था, थारे ती दे तो दिया, इब और मेरी जान मांगोगे के? तेरी माँ ने मारया चाहो के मन्ने मारया चाहो तम? शरमा लो किमे। रहण दो, क्यों बीपी बढ़ाओ हो, हैं? ओ, आ गया। सुना के, चल, माँ बाप इन में ही रहेंगे पहला भी। चल अपना घर। और सुन ले माँ तू, ये तीन पांच लाण की जरूरत नहीं सै म्हारे, ठीक है? तेरी आदत खराब, तू मिनट मिनट में करे उड़ै मेरे मामा धोरै फोन, ठीक है? आज या बात होगी, आज वा बात होगी, तेरे तो हाथ जोड़ूं माँ, म्हारे घर की बात बाहर नहीं जाणी चाहिए। कोना करे, फिर तुम इसे हालत पैदा क्यों करो हो? घर ते बाहर बात जा, जा कर लियो अपना काम भाई। इसकी आदत खराब है, राजी सुहांदी खुशी में ही फोन करते सै। अच्छा भाई, ठीक है। धोरै करूं। तो म्हारी घाट बाध नहीं लादेगी, म्हारे में रहोगे एक महीना। तेरे महीना उन मजा आवे ना, जब रोज खुड़का रखिए फोन, हमने कोई मतलब नहीं। थारा मन का वहम है। तन्ने लागदे होंगे अच्छे में, मन्ने तो दो दे लायक कोन लागदे, कदे दुख सुख में काम आए सैं के, नंगड़ सैं दोनों के दोनों। अच्छा बेटा, ठीक सै, जाओ, निपटा लो अपना काम। अरे बेरा ना इस घर की शांति भंग होगी। अरे कदे यो रोला थम्बेगा कि नहीं थम्बेगा? अर मन्ने लागे है स्याणी, इस कुटिया में नहीं रहण देंगे। अर द्वार में दोनों ने लुटिया में घाल के लेके चलेंगे, मारेंगे, जीण नहीं दे। हैं? माँ के गेला गेला मामे भी भूंडे लागण लाग गए। मामा के दाब रहा इसका? हैं? सुथरी ढाल भात भर के गया, वो छिकदा नहीं, मेरा बहन जा रही सै, मेरा बहन जा रही सै। अर इसने वो कंस वर्गा लागे। कोई बात ना, ठीक सै, अपना न्यारे न्यारे कर दिए भाई, अब तो आराम तै रह लेंगे। अरे ना ए, ए बहू। हाँ? रोटी बन गई बेटी, रोटी घाल दे। क्यां की रोटी? क्यां की, गेहूं की पोई है, बाजरे की, कौन सी? इब खवा दूं तमने फुलके। के बात है? याद कोनी रंदा? के खोल होई थी? अक एक महीना रोटी मेरे खाओगे, एक महीना उनके, महीना पूरा हो लिया। हो लिया? हाँ। फिर बेटी, आज हो गया? ना, इबे हो गया। फिर आज, आज तो दे दे फिर। क्यां तै दे दे? उनका ना सपड़ गया। जना सपड़ रहे हो ना, मोड़ का जियो, दे देंगे। इतने माड़े दिल के कोन्या हम, ठीक सै? पर मैं तो खोल के हिसाब तै चल रही हूँ। तो बेटी खा के बिक जांगे, तेरे लिए बात बड्डी करूँ, आज महीना हो गया तो रोटी खा के बिक जाऊंगी। ओहो, तू आड़े तो रोटी खा के जागी, और मन्ने नू कह दे, मेरे खाणी थी आके ना, मन्ने पो राखी भी ना, कुत्ते आगे गेरूं, सौ सवाल उठेंगे थारे जी ने, थारी ये सोच के कहूँ मैं या बात, ठीक सै? जाके ना उनका खाइयो। चल। बात तो तेरी ठीक सै। हाँ, मन्ने ना पो पा राखी, मन्ने तो सोची जाली होगे तम, मन्ने के बेरा पोड़ के मेरी छाती पा के खड़ी होगी तू। म्हारे तो याद ए कोन थी बेटी, चल उसने बना राखी होगी, उड़ै खा लेंगे, हो तो रहा था टेम रोटियां का। हाँ, तो कोई बात ना, हो रहा होगा तो टाइम। मेरे तो नू थी जाली, मन्ने ना पोई, वो खा के चले गए, मन्ने अपनी खा ली। ठीक है बेटी। ओहो, आज तो कति पेट की गांठ बंध गई। आज इतनी भूख क्यूकर लाग गई? असल में भूख का तो टाइम हो ही रहा है, देखिए के टाइम हो गया। अरे, रोटी नहीं लाई? रोटी के ल्याऊं? बड्डी बहू ने बोली, आज महीना पूरा हो लिया। फिर रोटियां ने नाटगी? और रोटियां नाटगी, नू लिया छोटे के जाओ। आए मखा भूख लाग रही थी, तेरा बाबू तो ना रोटी खा के गोली मिली बाहर। बोली, मन्ने कोनी बेरा, पूरा महीना हो गया। और उसका जाओ। बता, म्हारे एक एक टूक के हिसाब भी होण लागे के इस घर में? अरे बता, हम जीवां सां, लेकिन इनके ये हिसाब किताब। अरे कितना राजी होया था मैं जब ये पैदा होए थे। इनके घर में, इनके बोहियां में म्हारी खातर एक टाइम के टूक कोन्या। अरे ये जब पैदा होए थे, मन्ने उस टाइम पर साबत गाम की जीमणवार लाई थी। तन्ने लोगां के घर घर जाके गीता के बुलावे दिए थे, एक हफ्ता ती सत्संग चाल्या था। सारी अड़ोस पड़ोस की लुगाइयां में तन्ने प्रसाद, लाडू, बतासे के ना बांट्या, कितनी खुशी मनाई थी। और आज कोई बात नहीं, क्यों करे? असल में तो जमाना ऐसा आ गया स्याणा, वो थारला अर म्हारला टेम कोनी रह्या। माँ बाप की सेवा करया करते, आप रोटी खाण तै पहली माँ बाप ने पूछ्या करते, पर इब माँ बाप तो अपनी ढाल देख भूखे बैठे रहे हैं और रोटियां ने नाट गई। मेरी तो कोई बात ना, मैं तो ठीक सै जिसा भी, पर लेकिन मन्ने बेरा सै तेरी देह में भूख बर्दाश्त कोना होती। देख तू किसी थी, किसी हो रही है, देख तेरे में लहू नाम की चीज नहीं रह रही। तन्ने तो टाइम पे टूक दे सके थी वा बहू। भूख तो तन्ने भी लागे है, तेरे के पेट में गांठ सै? भूख तो सब ने लागे है, जिनावरां ने भी लागे है, हैं? दर के ऊपर कोई भिखारी भी आ जाए ना, तो लोग बाग उसने ही भरपेट रोटी खवा दे सैं। लेकिन म्हारी औलाद जिसकी खातर हमने सारी जिंदगी इतना कुछ करया, उनके दिल में म्हारी खातर बुढ़ापे में भी कोई दया भाव नहीं। स्याणा, सुणी थी, बहू तो सासुआं ने देख कर राजी कोनी होंदी, रोटी कोनी देंदी, लेकिन अपने तो बेटे भी इसे ही हो गए, वे भी आपां ने देख कर राजी कोनी, रोटी देकर राजी कोनी। कोई ना स्याणी, रोवे ना। चल, अगली ठीक है, जब एक महीना हो लिया, तो अगले अपने वचनां पर पक्के सै। चल, छोट लेके चलांगे। देख, मन्ने भूख लाग रही है, तू जाणे है, मन्ने भूख बर्दाश्त कोन्या। चल। मेरी गेल्या आ जा, उड़े बैठ जावा। हाँ, हाँ, कोई बात, उड़े के करूँगा बैठ के मैं? बहू। भूख रेखा है। ए रेखा, बहू। हाँ, के बात सै? बात के बिटिया, से महीना पूरा हो गया उनका इनते तै, और भूख लाग रही है, और रोटी घाल दे तेरे सुसरा कर ले। भूख लाग रही है, रोटी घाल दे, के बात? तड़के की रोटी खा के नहीं आई गई थारे पे? बेटी, अगली ने जवाब दे दिया, अगली ने बोली, अक काल हो लिया था, आज रात ने तम पड़ लेण दिए, सुवा दिए, वो थोड़ा सै, जाओ इब थारा अगला महीना चालू हो गया, म्हारे धोरै कोना टूक, अगली देगी, ते बेटे हम तो थारे धोरै आ गए। तो जवाब तो दे सकै था, अक पिलसण दे राखी है थारे तई, हैं? एक टाइम की रोटी देण जोगी कोन्या वा। तो बेटी, पिलसण इब का तमने भी तो मिलेगी मेरी। अरे बेटी, बात तो देखी जा तो अगली ठीक कह रही सै, इब आज तो थारा महीना चालू है, तो मेरी बेटी म्हारे आगे तो इब टुकड़ा तम गेरोगे। तो दोनों टाइम की कोन्या दूं, महीना आज ते चालू होया तो सांझ की रोटी दूंगी, इब मन्ने कोन्या बणाई। अब बेटी, तड़के हम फिर डले खावांगे हम। मन्ने इस बात ते के मतलब सै, मन्ने छापा ओढ़ना। ए बेटी, ना बनाई तो ले मैं बना ली। क्यां तै बना देगी? मेरी रसोई में बड़न की जरूरत नहीं सै, मैं अपने आप पकड़ा दूंगी बाहर ना रोटी। क्यां तै बेटी, तू तो इस ढाल कहण लाग रही है, जणु इसका गू गोबर लाग रहा है और तेरी रसोई में बड़ेगी, अर तो तेरी रसोई सुच्ची हो जाएगी। कोई बात नहीं स्याणा, आधा दिन तो गया, तो शाम ने खा लेंगे, ना बहसबाजी करे। हाँ, हाँ, घेर में जाके बैठ जाओ, मेरी पलोथ ने पाउण की हिम्मत ना सै, सांझ ने मिल जाएंगी तमने रोटी। ठीक सै बेटी, कोई बात ना, हमने तो दो टुकां तै मतलब सै बेटी, तू सांझ ने दे दिया कर, तड़का पानी पात पी के गुजारा कर लेंगे। बस इब दिमाग खराब ना करा, घणी जुबान मत ना लड़ाओ मेरी गेल्या, चाल जाओ आड़े तै। चल। तड़के पहले आके खड़े हो जाएंगे आड़े, और रोज रोज आण की जरूरत ना सै। और मेरी बात सुन ले, घेर में डांगरां का काम निमटाई पाई, इतना हूँ इतना। ये तो फिर तेरे बांडा आगी, रोज तो आवांगे बेटी। कोनी जरूरत, आड़े का काम मैं आप निमटा लूंगी, तू डांगर डांगरां का कर लिए, और रोटी उड़े पहुंच जाएंगी। फिर के लेना, ठीक सै फिर। ले, स्याणी, के ज्ञान सै? ले, उठ के बैठ। ले, माड़ा निमाया पानी पी। ले, ले, ले। देख, मरेगी, पी ले पानी। पी ले, पी ले, घूंटा घूंटा आराम तै, देख कदे घणा ताता हो, ठीक सै? हाँ। ना, पाणी ठीक सै। पी ले, आराम करेगा तेरे। हाँ, तो जमा ए दम सा उखड़ रहा। कोई बात ना, मैं तन्नै डॉक्टर का, बेटा, अरे कुलदीप है, बेटा देख, देख तेरी माँ की तबीयत भाई घणी खराब हो गई, आज तो डॉक्टर के लेके जाणी पड़ेगी एक बार। चाल भाई, तेरी माँ नै ले चाल डॉक्टर के। बाबू, मन्नै कह बता राखी है, सवेरे सवेरे काम तै जाऊं ना, मन्नै ना टोक्या कर। अरे बेटा, काम तेरै याद सै, अरे तेरी माँ री या बात तेरै याद कोन्या, इसका के मैं, अरे बेटा तू एक काम कर, तू जा तै काम निपटा ले, मन्नै के मैं पीसे दे जा रे, मैं ले जाऊंगा तेरी माँ नै, या ठीक हो जाएगी रे। बाबू, तन्नै न्यू बेरा, दो भाई हम न्यारे न्यारे हो रहे हाँ, ठीक सै, अर मेरे कन रुपया रुपया ना मांग्या करी। देख, देख, या मर जाएगी रे, मर जाएगी या। भाई, अरे तम इसी बात करण लाग रे। अरे, मैं थारती अपणी सारी पेंशन देण लाग रहा। जब मैं पेंशन ना दूं ना थारती, अरे तम्हारा दोनों का दवाई या रोटी टूकां का दाव बढ़िया तरियां चाल जा रे। पर मैं फिर भी थारती थारे सुख खातर, अरे हाथ जोड़ूं सूं बेटा, इसनै बचा ले, ले चाल से पैसे दे दे। मेरे कन कोनी एक फुट्टी कौड़ी भी। आज तो माँ बीमार हो रही है, तड़कै तू बीमार होगा, बैंक कोनी खुल रहा बाबू। हाँ भाई, तू तो ये ढाल कहण लाग रहा सै। अब भाई जानबूझ के बीमार हो रही सै के या? बीमार होके कोई राजी कोन्या सै। शरीर टूट जा माणस का, अर इसकी तो देही में पहले के मना रह रहे, इसमें 4 ग्राम खून बता रखा है डॉक्टर नै। अर ऊपर तै तेरी इसी इसी बात बेटा, किमे सोच ले रे। सवेरे पहले मेरा दिमाग खराब कर दिया, इब आधा घंटा पाछै जाणा पड़ेगा। स्याणा मन्नू होती। अरे इसनै कह के देख ले, उस पै लिया जा पीसे। अच्छा, रोटी तो खवा दी होंगी ना उन्नै, हैं? अरे अपणे माँ बाप नै जो टूक घाल के दे नहीं सकते, वे तेरी खातर पैसे गिणावेंगे। इसा यो है, अर इसा तेरी आंगळी पे मूतणिया तेरा बड़ला पूत सै, कुछ ना करके सड़ावे। जाम दी हमनै बहुत बड़ी गलती कर दी है। पर कोई ना, तू चिंता ना करे, मैं जाऊं किते न किते, ल्याऊंगा किते ना हाथ उधारे मांग के, पर तन्नै डॉक्टर के जरूर लेके चलूंगा। अर देखे मेरी बाट देखिए, पाणी पीती रहिए, नवा पाणी सै यो। किस पै मांग के ल्याओगा? आज लग मांगे तो कोनी थे किसे पै। तो कोई के मन्नै जाणता कोन्या, जाणै है मन्नै दो चार माणस, मैं ल्याऊं किमे 200-400 रुपये, तू बाट देखिए मेरी। मांगेगा, कहीं तेरे बेटे रहे रे, उनके पीसे कड़ै गए, थारी पिलसण आण लाग रही है। आज दवाई की कोनी। सुणो, मन्नै को उसकी माँ की घणी तबीयत डाउन हो रही है अर किते लेके जाणी है, तो सारी तनख्वाह तेरे ती दी थी, किमे रुपये दे दे। किते लेके जाणी है, किते ले जागा? अस्पताल में लेके जाणी है। तेरी माँ नै? और इसी हालत हो रही जण इब्बे मरेगी वा। तो कटण दे रात, अर कितना ना मरै, दो चार दिन की बात रह रही है, बड़ले आपां नै दिखाते आण देंगे। अरे तो इब तो अपणे धोरै है, अपणा ही फर्ज बणता होगा दिखा के लाण का। तो ले खट जाएंगे, दो चार दिन के काटणे होते, ताता सीळा करके दे दूंगी किमे थोड़ा बहुत। मेरी बात सुण, जब मरगी ना, गांव आळे बोलण कोनी देंगे, अक इन्नै आपकी माँ मार दी घर नै गेर के। ओ हो हो, भोळा ही रह गया तू तो, कित्ते ना मरै बावळा, न्यू देख कितना खर्चा हो जाएगा डॉक्टरां के उसमें, हैं? और जाके पिलसण उनकी देंगे अगले महीने में। भोळा कोनी, मैं अपणी इज्जत तै डरूं, तन्नै न्यू बेरा, जो उनका घर नै मरगी ना, फिर आट कोनी, अपणा मर जाएगी ना, तो सारी आट सै बावळी। तो उन्ना का मरेगी, अपणा कितना ना मरै, घणा ताता तावळा होण की जरूरत ना सै, ज्यूकर मैं कहूँ ना न्यू चाल। ठीक सै भागवान, मन्नै तो तेरी ही माननी है। हाँ, मेरी मानेगा तो फायदे में रहोगा, अर यो घर बस्या रहोगा। देख्या नहीं सा माँ बापू वाला। लाओ झोला ले दे मेरे ती, जाऊं मैं तो ऑफिस। रोटी तो घाल दूं। हाँ तो घाल दे। चाल, ले आऊं रोटी घाल के। मेरा जी सब क्यों रे? जी गेट पर का लिकड़ूंगा ना, फिर न्यू कहोगी जाण दे। वो बाबू बैठा उड़ै, न्यू कह दवाई दुवा के लाई। तो आज की छुट्टी मार ले, कित्ते जाण की जरूरत ना सै। आज मन्नै उड़ै शहर में भी जाणा है, दो सूट पसंद आ रहे हैं, वे ले आऊंगी। सूट साट शाम नै आ जाओगे, एक दिन की छुट्टी मार दे, 1000 रुपये कटा है ना, बेरा हो तो। कोई बात ना, मैं 1000 रुपये की भी कोनी के। तू तो लाख की है। हाँ तो बैठ जा तो चल, तेरे खातर सुथरी सी चाय बणा के ले आऊं। हाँ, गोभी के परांठे बणा दूं? गोभी ना गेरिए, बात करे मन्नै। चल ठीक सै, मूली के बणा ल्यूं। ठीक सै। मस्त शॉपिंग करके आऊंगी। स्याणी, स्याणी, चाल खड़ी हो, डॉक्टर के लेके चालूंगा मैं, लिया है पैसे। सुणै है के? सुणे के? सुणे के? इसा के तगाजा था, मैं तेरे ते कह के गया था अक मेरी बाट देखिए। एक 15 मिनट, 20 मिनट खातर तेरे पे मेरी बाट नहीं देखी गई है, तू मन्ने इस बेले में एकला छोड़ के चली गई। बाबू, बाबू, खड़ी हो ले। किसे रुक्के मारे है? खड़ी हो ले। माँ। दूर हो ले। हाथ मत लगा इसके। के लगे या थारी? के रिश्ता है? हाँ भाई, तू बताइए, तू के लगे है इसका? इसका हाथ लावण की जरूरत नहीं सै। इस माटी के ऊपर सिर्फ मेरा हक सै, मेरा अधिकार सै। बाबू, डॉक्टर के ले चलना ना। कोनी जरूरत थी इसने किसे डॉक्टर की। ठीक होगी या कती अच्छी तरियां। ना ही इसका कोई बीमारी अर ना ही इसका कदे कोई बीमारी हो। तुम जो चाहा करते वा बणगी। चली गई है थारे जीवन तै दूर, थारी जिंदगी तै दूर, पर मन्ने एकला करगी। इतनी स्वार्थी कद तै होगी थी तू, यूं तो सोच ले, तेरे बिना, तेरे बिना मेरा के होगा? तन्ने जिद करी, मन्ने इनका आधा आधा नाम कर दिया, लेकिन मन्ने माफ कर दे, मन्ने तू धोखे में राखी, मन्ने इनका नाम कोन्या करया था, नाम सारा सब किमे भी मेरे सै, पर सिर्फ तेरा जी राखण खातर तेरे तै या झूठ बोली थी। अर तू इस राज ने जाणे बिना चली गई। मतलब यो, अक यो जो आधा आधा हिस्सा मन्ने थारे तै न्यू कह के दे राख्या सै ना, थारे नाम कर दिया मन्ने, कुछ भी नाम नहीं करया सै, सब किमे मेरे नाम सै। ध्यान करो, पिछले टाइम में जाके देखो, थारे तै कोई अंगूठा दस्तखत, किसे कागज के ऊपर कोई साइन हस्ताक्षर करवाया सै मन्ने? नहीं करवाया। अरे तुम अपने गुमान में आंधे होकर तुम न्यू भी भूल गए, कागज पत्रा पे साइन करे कोन्या अर यो सब किमे म्हारा। अरे बेदर्दो, अरे बेशर्मो, शुक्र सै, पर लेकिन आज तुमने माफी नहीं सै, सिर्फ इसके कारण, सिर्फ इसके कारण थारी हर गलती ने मैं माफ करे गया। तो बाबू, म्हारे तै तो तन्ने रुपये मांगे, हम दे देवां। अपनी इस गंदी जबान तै बाबू कहण का हक खो दिया तुमने। कदी जरूरत नहीं है मेरे तै बाबू कहण की। उम्र का गैल बाबू, सबने मरणा सै, ना रो, हम संभाल लें। अरे या मरी कोन्या, या म्हारी सै। बाबू, इनकी वजह तै मरी, इनने दवाई चुप हो जा, घणा मत बोले। तेरे घरां थी, म्हारा क्यों नाम ले सै भाई? इसती दवाई का देण लाग रहा तू दोष, अर तू जाण लाग रहा था जब भी थोड़ी बार पहले, तेरे ती मन्ने कही कोन्या थी, मखा पैसे दे दे, तेरी माँ की दवाई लाणी सै, लेकिन नहीं, भला बहाने बणाओ सै, तड़के तू बहाने बणाओगा। अरे बैंक खोल राख्या सै, टकसाल खोल राखी सै। मेरे धोरै मांग लेता बाबू, क्यों करा ना करे उड़ान तू? ये मैं एक बात बताऊं थारे ती, तुम सारे के सारे मेरी आंख्यां तै इब्बे दूर हो जाओ। कुछ नहीं सै मेरे मां और कुछ नहीं सै इस जायदाद में, इस प्लाट और इस घर मकान में, कुछ नहीं सै थारा। हम कड़ै जावांगे फिर, तेरे बालक सां बाबू, न्यू क्यूकर कर देगा तू म्हारी? मन्ने नहीं बेरा कित जाओगे अर कित नहीं जाओगे, जाओ। जिस घरां तै आई थी अपने घरां में ले जाओ, इन्हें भी ले जाओ और घर जमाई रख लो। माँ बाप काढै अपने बालकां ने घर तै बाबू? न्यू मैं काढूं सूं। तमने इब याद आ गया अक मैं थारा बाप सूं? उस टाइम पे कड़ै जा रहे थे जिस टाइम पे तमने तो बाबू, तंगी हो भी जाया करे। बेटी, तंगी हो भी जाया करे नहीं, तंगी हो जाएगी इब। और तमने जब बेरा पाटेगा, जब थारे दीदे खुलेंगे, ये बोल बाले आड़े तै चले जाओ, नहीं तो मेरा हाथ उठ जाएगा। और ये बुला के पुलिस ने फोन, और थारा सारे की इसी ताही ठवा दूंगा। तमने सारा ने मोच ले जाएंगे, ना तो लिकड़ जाओ छोड़ के मन्ने अर मेरी माटी ने आड़े एकला। बाबू, फोन भी क्यों करा है? तेरे बालक सां, माफ कर दे। खबरदार है, फालतू बोलण की जरूरत नहीं सै। आज ती जो रिश्ता थारी गेला मेरा था ना, सिर्फ इसके जींदे जी था। अर इब या नहीं रही ना, तो मर के मैं थारी खातर, तम मेरी खातर। चले जाओ मेरी आंख्यां के आगे से, लिकड़ जाओ इस घर तै।